मौसमी खाण लाग रे। तमने बेरा इस घर में के चाल रहा है? बता दे, के इलेक्शन लड़न लाग रहे घर में? इलेक्शन किमे ना हो रहा, इस मौसमी की जू घर में खटास होण लाग रहा है। मीठी है तो। कितना मीठी ना, मीठी है तो। प्लाट में तोड़ के लाए होगे। उस पेड़ के तो भी खट्टे फल लाग गए हैं, जितना अपना घर में माणस रहे। एक तो इस थोपड़ा ने ना संभाल के बात कर लिया कर। अरे भगवान ने शकल सोहनी कोनी दी, कम से कम बात तो सोहनी कर लिया करे। घर में जो चाल रहा ना उसकी कहूँ मैं, कितना नौटंकी कर रही ना, और ना कितना थोबड़ा बना के बताती मैं थमने। थमने बेरा है सोमबीर ने के करे है? के कर दिया? पी के आया था वो, और नू फालतू के दिद्दे आँख ऊँख मारे था, अच्छे कोनी लागदे मन्ने उसके लक्षण। और इस बात का थमने भी बेरा है, किसा सै वो बेवड़ा। अरे नू तो सही सै, दारू पीण लग गया ना, उसके बाद ये लक्षण खराब होंदे जाए। लक्षण खराब होंदे जाए। नू तो फिर वो गांव की बाण बेटियां ने छेड़े है, तड़का ने घर पे भी गंदी नजर डालेगा। मतलब थम उसने कहो मत ना किमे भी, सच्ची पूछो तो ढील थमने दे राखी सै, क्यों बिगाड़न लाग रहे हो उसने? ढील कोनी दे राखी मन्ने, थोड़ा ब्याह था कोनी होया वो, एक बार का ब्याह कर दूं और फिर अपना आप संभाल लेगा, सब की बेरा पाट जाएगा उसने। कौन परथावा करेगा? किसी का बेटी इतनी फालतू कोनी हो रही जो उस बेवड़े का ब्याह देगा। अरे कौन से नशे कोनी करदा वो, दारू, बीड़ी, सिगरेट, सुल्फा, गांजा, छोड़ा सै के किमे उसने? तन्ने किमे घणा कोनी बेरा है? शाबाश। शाबाश। मन्ने किमे कह दी तो तन्ने किमे ना बेरा है। थारी आंख मिच रही है, सबेरे निकल जाओ घर ते, सांझ ना आओ, थमने के बेरा घर में के चाल रहा के नहीं? मन्ने तो इसा लागे तो गलती तै मेरा ब्याह हो गया। तो किसका होना था? तेरा मेरा बाप के गैल ब्याह होना चाहिए था, मेरी माँ बननी चाहिए थी तू। कोई बात ना, ब्याह पीछे ना बहू भी माहिर है, जे कहा ना माने तो। मैं अपना आप समझा लूंगा उसने। मैं न्यू कह री ना, तेरे तो वो डरे भी है, जे उसने धमका देगा तो ठीक है। तो इब्बे धमका दूं के, उसका भूत ने धमका दूं के? आ तो लेण दे उसने, घर ने बड़ लेण दे एक बार। फिर छो मारण की जरूरत कोनी, मैं तन्ने बताऊं। दे दूंगा ना सम कोनी तेरा। मेरे गैल खब्बी ना करया कर, बैठते कर। ना सम कोनी मारी तेरे भाई के। चुप हो जा। यो या और भी के है? लुगाई पे जोर चाली जाएगा, छोरा ना देखो करे के है। इलायची का पेड़ ही तो बड़ा हो गया, कोई दिन में इलायची लागण लाग जाएंगी। माँ। हाँ बेटी, आ गई? आ गई। राम राम। हाँ, राम राम बेटी। ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं। तेरा परिवार भी सारा ठीक ठाक सै ना? जमा बढ़िया सै माँ। हाँ, फिर अंधेरा क्यों कर आई? टेम्पू ए ना मिले, के करूँ, तमने बेरा तो सै। राम राम भाभी। राम राम। ताई, कित था वो छोरा? कल दारू पी के म्हारे घर के बाहर ना आके पड़ा था वो, और गंदी गंदी गाल बक्का था। हाँ, म्हारा छोरा गाली बका था? हाँ, और पहले भी कह के गई थी मैं। ए बेटी। किसकी बात करे भाभी? तेरे भाई की। ए सोमबीर की कहंदी होगी, वो न पुत्ता पी ले सै। ताई, इब की बार मैं आखिरी बार कहण आई हूँ, और कई बार कह ली मन्ने थारे तै। इब की से समझा लियो, ना तो मैं अगली बार थाने में जाऊंगी रिपोर्ट करवाण। ए बेटी, छोरे में कोई कमी कोनी मेरे में, बस वो थोड़ी पी ले सै ना, जिब इसी हरकत कर दे सै। अर तम अर हम के न्यारे सां बेटी, इसे काम ना करया करें सैं। आखिरी बार कहूँ ताई, ना अगली बार है ना तो पुलिस खड़ी पाओगी बाहर ना आगे, समझा लियो उसने। ए बेटी, खा ली मैं तो इस छोरे ने। माँ। भूंडी शकल का, देश बिना के उलाहने ल्यावै सै। अर के बेरा गाम में कदे कोई पिट्टै सै, कदे कोई, मेरा तो लहू बळी जा सै, मानता नहीं। ना, एक बात बता, मैं इस घर तै ब्याह दी थी आधी, तो पराई होगी के? अक कदे इस घर की खोज खबर बेरा ही ना पाड़ सकूं मैं। बतानी कोनी होती, अक तेरे भाई की या हालत हो रही है। ए बेटी, और वो है किते? न्यू सोचां सां, तन्ने भी क्यों चिंता करवाई? हमने तो रहे सै, सै किते, के बेरा कड़ै ठेका पे पड़या होगा। उसने तो बस कितना मार लिया, पीट लिया, समझा लिया, धमका लिया, उसका तो कोई असर ही कोनी होंदा। यो मन्ने लेके बैठेगा, के बेरा नकटा कितना हो रहा सै, और के बेरा किसकी संगत में बैठण लग गया। मैं ये बात करके देखूंगी, पर वो था तो कोनी इसा। या दारू की लत कित तै लाग गई है उसके? बेरा कोनी बेटी, इब तो उसने होश ए कोनी रहंदा। कदे नाली में पड़या पावै सै, कदे कित्ते पड़या पावै सै, कदे कोई घिसड़ाई ल्यावै सै। बहुत भूंडा हाल हो रहा है घर में, गुदड़े भी सड़े हैं उसके तो। तो क्यों लिकड़न दिया करो उसने बारणे ने? तमने नू बेरा के जाके ने बाहर पीवेगा। हाय बेटी, वो ऊंट का ऊंट हो रहा सै, मेरा बड़मा हो सै। तो ताला लगा दे माँ, किते जाना हो तो छोटे दरवाजे ने खोल और बाहर की सांकळ मार जा। ए बेटी, वो किसे ढाल भी बड़ में कोनी आंदा, ताली ने टोह ले सै अर घर में कलेश तार दे सै पूरा। कुछ तो लोह खोटा और कुछ लोहार खोटा। पहला काम करया कोनी, उसकी गलती गिणवान लाग गई। आई थी न्यू। बेटी, मैं काले राजी खुशी पूछूंगी। खोटे हो ना, उन्हें सब एक कह दिया करें सैं। और सत्यानाशी वो बेरा ना कद सुधरेगा, निरभाग। चिंता ना करे भाभी, तन्ने कही थी ना, उसे ढाल काम करया मैंने। और कह तो दी तेरे नणदे तै, नू क्यूकर उसकी मजाल हो जाए। इब तो सारा घर मेरी उंगली पे नाचे है। हाँ, उनकी तो बकवास मैं नू सुन लूँ हूँ। ओ थोड़े बहुत देर धमकावै मन्नै, बाद में सुणनी तो उसने मेरी है, माननी तो मेरी है, चालेगी तो मेरी इस घर में। माँ बाबू किमे कोनी कहवै। वो बेवड़ा ही तो ठिकाणे सिर लाणा है। जब वो रास्ते में तै साफ हो जाए, फिर तो सब किमे मेरा ही है। और के? कुछ ना, वो तो एक फोन आवा था। अच्छा, फिर के करया उसने? अच्छा, अपना देवर ही मार दिया। कहो तो ठीक सै। भाभी। चल ठीक सै भाभी, करूँगी बाद में। ठीक सै। राम राम भाभी। राम राम निशा, ठीक सै के? हाँ, ठीक सूं। के बतलाओ थी? ये मेरे भाभी का फोन आया था। अच्छा। मेरी साथ में ब्याह होया था चाचा वाली छोरी का गांव में ही। तो उनका देवर खाया पिया करदा, गलत नजर थी मेरे लिए उस पे, भाईली पे। अच्छा। फिर के था, नुई पकड़े गए किते। और वा बात सै, आदमी तो अपनी लुगाई पे विश्वास करेगा ना, देवर तो निकम्मा सै के गोबर खाया पेट भरे है। किते नुई चिपटा चिपटी में धक्का मार दिया, देवर का सिर लागा जाके ना पाइप के, मर गया उड़े ही। बढ़िया है नास कट्या, के तो माणस सुधर जाए, और ना सुधरे तो नुई मरेंगे सुसरे। नहीं भाभी, फिर भी उसकी माँ तै पूछ के देखे ना, था तो उसे का जाम है। और उसकी माँ ने बूझ के देख ना, जिसने अपनी बेटी ब्याह राखी और बेटी गैल कुकर्म होंगे, क्यूकर सहन कर लेगी? तो कई बार आख्यां देखी तो। अच्छा, ठीक ना। तू बता, ये मान ले नू कहो, दे आयोड़ी ने चा पाणी ना बूझी, घर तो तेरा ही सै, बणा और खा और पी। पूछी तो हूँ भी कोनी, फिर चल कोई बात कोनी। अब तू ही बता, जो तेरा सासरा में तेरा देवर तेरी गैल बदतमीजी करे, तेरा सहन हो जाओगी? अक म्हारा सहन हो जाओगी सुणा पीछे? ना भाभी, देख, गलत तो किसे की भी बर्दाश्त कोनी होवे। बस तो। उसमें चाहे अपना ही माणस क्यों ना होवे, पर फिर भी कई बार है ना, आख्यां देखी भी गलत हो जाया करे। किम्मे गलत ना होवे। अर मन्ने ते बात समझाओ ना, जब तू इतनी समझाण आली मास्टरनी बणे ना, तो तेरा भाई ने समझा के जिए। म्हारे तो वो ही घर ने नाश करण लाग रहा है, निरी पीवे है। तो पीता ए तो होगा, थारे तै तो कुछ ना कहता। जब मेरे तै कह दे, दिन में तारे ना दिखा दूं उसने, माँ बेटे ने बेरा पाट जागा। मेरा नाम दिव्या सै। ना भाभी, कहवे तो सही है। फिर ये मैं आई ना, जब या पड़ोस में वा सोनी कोनी के, वा भाभी भी उलाहना देण आ रही थी। क्यां के? नु कह, म्हारे बारणे आगे पिए पड़्या था अर गाली बके था भूंडी भूंडी। बेरा पाट गया, घर में ना बड़ी, जै पहले सीटणे सुणन ने मिल गए। अब मैं तो 24 घंटे इसे घर में रहूं, तो सोच, क्यूकर सुणदे होंगे, क्यूकर बर्दाश्त करां हम उसकी। सोचना के, सोचण पे मजबूर हो रही हूँ मैं तो। 70 उलाहने आवे हैं उसके, और तू तो आज आगी, कल सुन के चली जागी। म्हारी छाती पे बळे है वो। तो भाभी, तू इतनी गुस्सा क्यों होण लाग रही है? आई हूँ तो भाई ने समझा के जाऊंगी। छो में भी ना आऊंगी। चल खैर छोड़, तेरा देवर जेठ हो तो तने बेरा पाटे, इज्जत आबरू के चीज हो है। एकली घर में सै, सासू सुसरा घर तै बाहर जाण कोनी देंदे। तू तो भाभी इसी ढाला कहवे है, अक अकेली आदमी का, लुगाई का कोई इज्जत कोनी होंदी। सही कहवे है। एक बात बताऊं तने, छोटी बेशक सै। भाभी, तू इन बातां ने रहण दे, तू एक कप चाय बना के ल्याती हो तो ल्या दे, नहीं चाय तो बना लेंदी, मैं नाटदी कोनी तने। मन्ने मेरे हाथ में दवाई लगा रखी, आज मच्छर खा के घेर में गई जब। ये तो सारू दिन तो उलाहने थारे ना, देखती आऊं हूँ और बहाने है ना, राखे रहेगी। न्यू कर, एक कप चाय मेरी बना लइए। बेरा था इस बात का तो पहला ही कह देवे बैठण तै। लिया तो। यो तो छाती फूके था। एक और आई सै बन्नो चाल के ना, फिर ने क्या एक दिन डटेगी। सारा दिन आया ही राखेगी। ये नहीं करना, वैसे नहीं करना, फलाना नहीं करना। आई दिल्ली की बिल्ली चाल के ना। कड़े जा रहा है, बताओगी? तेरा नंदलाल बता कित जा रहा है मन्ने? कुआं में पड़ रहा सै, काढ लिया जा। बेरा नहीं, उसके रोज की रोज उलाहने आवण लाग लिए सै, मैं कत्ती बर्दाश्त नहीं करूंगा। फिर उसने मैं ल्या के दूं सूं बोतल, हैं? बाप का डर होया करे बेटे के, वो सही कोन्या। तो मैं तो जब उसने आंख भी दिखाऊं ना, अगला मरण भाज ले है, मैं के करूं? कित जाके पड़ूं कुएं में जाके? और रामधारी कहण लाग रहा था, और उनके छोरे ने और बिगाड़न लाग रहा सै, अपने आप तो नाश ठा ए लिया इसने अपनी देही का, उनके छोरे ने और बिगाड़े है। न्यू मरणिया तो एक दिन मरेगा, उसका कै दिन पाखड़े घालेगा, और एक ठा के लठ और उसका दे पिंडी, दे पिंडी तोड़ के गेर दे भीतर। मेरे तो बड़ मा आवे कोन्या, तेरे तो आए जागा। तो मेरी नहीं सुनता वो। मैं जब उसने धमकाऊं हूँ, मैंने तेरे ते बताई नहीं, फिर उसका मरमरे लाग जाए, कदे कूदण भाजे, कदे कट्टण भाजे, कदे बिजली का न भाजे है, तू नहीं समझा सकती। ये दारू पीण आले सै ना, ड्रामे करें सै, सूकणा रोग लगा रख्या सै, अपना लगा रख्या सै, देश बिना के उलाहने आ सै। वा फूलपति न्यू कह थी, बोले रात ने दारू पी के ना म्हारा कुआड़ खुड़कावा था। हैं? 12 बजे उड़ै धक्के खाण गया था, तो क्यों हांडै गू खांदा? यो किसे दिन इसका है ना, माड़ा मेरी शर्म कर रहे हैं ये गांव वाले, ठीक सै, अर नहीं तो किसे दिन इसके कान तै ऊंचे लठ सारयां के धरे हैं, न्यू रोप रोप के इसे इसे देंगे, इसका दाना छेड़ देंगे। मैं तो उननै भी कहूँ थी, भीतर नै सरका ल्यो और सुसरे नै अच्छा सा तोड़ के गेर द्यो, किम्मे ना करां हम। रंग सै उसका इसने के बना रखा है, कति जमा कोला होया पड़्या है, ना यो रंग था इसका, जवान बाळक का इसा रंग, इसा वरण होया करे। तो इब इसने कुकर समझाऊं, सारी ढाल रो ली मैं तो इसके गैली, मैं तो टक्कर भी मार ली भीतां कै। सारे गाम में टोह कै आया सूं, सारे गाम में पां पां भाज्या भाज्या, किते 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 किते, के बेरा, मन्नै लागै वो गाम में भी कोन्या, किते और जा रहा सै। मन्नै नू लागै सै, अक कोई इसने पीणिया ए धोरै बिठा के वो ए उड़ावैगा, वो ए मारैगा इसने। एक दिन यो ए बेरा होगा कि मर लिया कटकी रांद। करता ना किमे, धरता ना, इके धोरै पैसा आवै कड़े तै सै, असल में यो के बिगाड़निया देश छोड़ा सै इसने। दारू प्यावेंगे ना, जो बिगाड़ना होगा, तो वो फ्री में प्यावेंगे, पहले हिला हिला के नै, हैं? और उसका दड़िया हो ले ना, कति नाश हो ले, जिब उसकै लठ देंगे, अक जा इब तू ल्या, इतने दिन हमने प्याई सै। फिर यो म्हारी नासां में लठ देण लगेगा ना, अगले तो हाथ खींच लेंगे। फिर पाछे इसने चाहिए रोज की रोज, बता कौन इसकी खातर जाम बणा बणा देगा, मैं कित तै ल्याऊंगा? अरे एक माणस कमाणिया धमाणिया, बता इसकी दारू में पुगाऊंगा अक अपणे घर का खर्चा चलाऊंगा? काल मन्नै भी कहा था यो, न्यू बोल्या, विक्की पै पीसे लेके नै मन्नै पीसे दे दे, मन्नै पीसे की जरूरत सै, मेरा है ना कर्जा सिर हो रहा सै। हाँ, सही सै, दे जाओ रुपये, बढ़िया है। इन्हें रुपये दे जाओ, जिम में जागा, बाहर नै बोतल पिए जागा और प्याए जागा। घर की टेंशन नहीं, कुछ करना धरना किमे सै नहीं। अरे बेटा, कुण रुपये दे सै? तकिए तळै धरी थी मेरी पिलसण, वो ठा ले गया। कितना है उस पर 2000 रुपये फिर? बताण लाग री, पिलसण ठा ले गया मेरी। तो दो पिलसण कोनी, तीन ले गया। तो पिलसण तू उसने अपनी गुद्दी तळै धर के के करया करे? बैंक में क्यों ना करवाया करे? मेरे ती तो दे कोन्या। मन्ने ल्या के दिया, आंदे बेरा के बोली, बेटा सोमबीर ले धरिए इन्हें तकिया नीचे। इब जब उन्हें दे होगी अपना जाम ना तो उठा के ले जाएगा और क्या करेगा? अरे बेटा, इब न्यू तो सै कोन्या ना, अक यो दारू का नाम लेके लेगी। माँ, एक बात बताऊं तने, यो नाश सिर्फ तेरी वजह तै हो रहा है, बेशक बुरा मान जाइए, तै बिगाड़ा है उसने। मेरे पे ले लेके 500-500 रुपये, नू कहती मन्ने काम सै, और देखदा तो प्रधान जी दे पाती। बता क्या खातर है, क्यों रे? जिब तो नू कोनी बेरा था, जिब के यो दारू पिया करदा, हैं? नू जाण दी फल फ्रूट खा लेगा, किमे जूस जास पी लेगा। म्हारे पे कोनी मांगे उन्होंने कदे, बाबू तै कोनी कही, मेरे ते कोनी कही, उन्हें बेरा इन पे मांगो तो पूछेंगे, हिसाब लेंगे, कित लेके गया है, कित गया था, कॉलेज में लगाए हैं, अक तेल गलाया बाइक में, के करया है। अरे कोई माँ ना बिगाड़्या करे बाळकां नै, पर मन्नै के बेरा यो झूठ बोल बोल ले जा। माँ बिगाड़्या है माँ करे बाळकां नै। मैं क्यों सुधरा रह गया? क्योंकि मेरे पीछे लठ लेके पड़ी रहा करदी, स्कूल में जाया करदा, उठे पहुंच जाया करदी बिना बताए। अरे और ना तो इससे तक मैं सीख ले वो, यो भी तो सही इस घर का बाळक है। टाइम तै उठणा, टाइम तै सोणा, काम धंधा, अरे पैसा कमाणा। इस उम्र में पैसा ना कमावैगा माणस, अर के मरे पाछे कमावैगा, बूढ़ा होए पाछे? या ही तो बात आ जा सै। जब बाळक बिगड़ जा तो माँ नै बिगाड़्या, लाड करे सै तो तू खोवेगी। बाळक सुधर जा ना तो नू भी कह्या करे कि माँ बाप नै सुधार रख्या है। और मेरे तै कोई नू कोनी कहता कि और किसे नै सुधारया है, नू कहे इसके माँ के लक्षण है भाई, उन्हें बढ़िया ज्ञान दे रख्या बाळकां दी, बाप नै दे रख्या जब हो रहा इसा। बता, यो भी तो समझे सै। तू नू देख ले नी, यो बैठा किसके धोरै सै, किसकी संगत में बैठा सै। किसे ते कोई किसे ते कोनी सिखा सकदा। मेरे धोरै वे बैठे हैं जो बहुत बड़ा बड़ा नशा करे हैं। मेरे ऑफिस में इसे इसे हैं बाबू, 5-5 हजार रुपया नशा करे हैं 1 मिनट में। मैं तो कोनी करदा फिर। बता, और तू एक बात बता, कौन बिगाड़ेगा तेरे लाल नै? बिगड़्या बिगड़्या तो है एक देखा, गुदड़िया का बिगड़्या, और यो बिगाड़े है गाम राम के बाळकां नै। अपना भीतरला साफ होना चाहिए बाबू, आपां सही है ना तो सब किमे सही है। और मैं तन्नै बताऊं, को देख के ढंग की छोरी, चाहे गरीब घर की देख ले, कि हाथ पीले कर दे, फायदा में रहोगे, नहीं तो नास लठड़ा होगा थारा। हाँ भाई, एक बात बता भाई, कितना हाथ पा जोड़ के, अरे भाई, मैं अपनी नाड़ नीची करके कितना मैंने करवा भी दिया है ना यो काम, अर तै इसकी गेल गेल और नहीं सुधरा ना, और बिरानी जाई भी बिरान हो जाएगी, उसका और जीवन नरक बनवा दो तम। कौन देगा इसने, करता ना धरता किमे। सुनो, लुहारू तै आगे पिलानी है ना, उठे दवाई दे दारू छोड़ने की। इन्हें नू तो बताओ ना कि ये दवाई मिला राखी है रोटियां में। इन्हें मिला के वे दवाई वे ले दूँ, इन रोटियां मिला मिला दे दो, सब्जी में दूध का गैल खवा खुई दो इन्हें, अपना आप उल्टी पड़ेगी, डट जाएगा यो महाराज। और फिर देख के कोई पीला के उढ़ा दो इन्हें लाल चुन्नी, देखी जाएगी, नाश तो हो ही लिया घर का। बेटा, दारू छोड़े बिना तो कौन इसका ब्याह होगा, वो भी मरण नै हो रहा सै। कोई रिश्ता आला भी तो नू देखेगा ना, कोई दिन पाछे चूड़ी फोड़नी पड़ेगी। एक तो इतना लंबा हो गया, ऊपर तो नू अंदाजा दिन प्रतिदिन। और दवाई के कहे बेटा तू, इन्हें दारू छोड़न की दवाई? हाँ भाई, तन्ने याद सै, वो एक हरज्ञान हरज्ञान होया करता भाई, उसके घरक्यां नै उसकी दवाई दवाई थी या दारू छोड़न की, लेकिन वो मान्या कोना, वो फिर भी पी गया दारू। उस दवाई के ऊपर इसा रिएक्शन करगी, सारा लाल अर लीला हो गया, अर जड़ दे ही भाई अटैक आ गया उसके। अर यो नहीं मान्या ना, तो इसने हाथ तो बाबू, इसी औलाद का के करोगे जो किमे काम की कोनी? इसते बढ़िया तो ये टीम को उठा दे दो, रांद कटेगी। ए बेटा, नू के मारया जा सै, जाम राख्या सै, अर सुधर जाएगा, किमे इलाज करवा दे उसका। भाई, इलाज, इसका कोई इलाज ना है। कैंसर की बीमारी का इलाज सै, पर इस छोरे का इलाज नहीं सै, लाइलाज बीमारी सै, म्हारा इलाज करके मानैगा यो। करवा दो इलाज। तो ओड गाभरू हो रह्या सै, नुए पाळ्या सै के, अक यो मार द्यां। भाई, मैं तो कुछ कोना कहता, ठीक सै। बाबू, चालता चालता रास्ता में रोक लिया उन्नै, मैं तमने बेरा इन्नै सोनी रहना है। के होया? के मुंह दिखाऊं? होया के, माँ नै बूझ ले, आई कोनी के उलाहना लेकड़? अच्छा रे। आई थी बेटा। फिर? इसे इसे तो घणे उलाहने आवैं सैं। बस तो। सारे झोळियां मोटां सां। तमने स्वाद आ रहा है, उलाहने आए जाओ रोज। इसा काम हो रहा है ना, पंचायत कोनी आया करे घर नै रोज किसे न किसे की। जणू मेरा बाबू सरपंच सै, सबके फैसले करांदा हांडै है। रोज कोई ना कोई, आज सोमबीर नै म्हारी छोरी का हाथ बढ़ा दिया, आज सोमबीर दारू पिया हांडै था, आज सोमबीर नै म्हारे तै गाळी बक दी, आज सोमबीर उठै खड़्या था, आज नू करै था, आज जोहड़ कै आगै पड़्या था। यो ही काम सै बस, लोगां की सुणे जाओ। भाई, इसा काम कर दिया इस छोरे नै। मैं है ना, नाड़ ठा के, सिर ठा के, नू कती नू चाल्या करता, गुमान तै अर गरूर तै। इब लोगां की जूतियां कान्या देखणा पड़ रहा है मन्नै। कित्ते भी चला जाऊं ना, ओड़ै मन्नै न्यू शर्म आवै, कदे वो मेरे तै कोए उलाहना ना दे दे। बाबू। इब ये जागड़ ना दो, नू देखो या छोड़ैगा कुकर है। भाई नू कह्या करै हैं, कोई ना कोई तो अपणा होणा चाहिए घर में, लेकिन मेरा, अरे मेरा तो कोई कोनी भाई। मन्नै दिखै, मन्नै कै तो इस घर तै लिकड़ के जाणा पड़ेगा। अर कै कड़ै न कड़ै बड़ना पड़ेगा, क्योंकि उस आदमी की कोई इज्जत नहीं होती रे, जो आदमी अपणा ही घर मरावै अर फिर भी पराया की तरियां। अरे जिस माँ बाप पै मैं गुमान करया करता, जिस भाई पै मैं गुमान करया करता, वो ए भाई। हाँ भाई। ओ भाई का भाई। काट दे इस फोन नै। करूँ बात तेरे तै। तेरे धोरै किसे यमराज का फोन कोनी आ रहा, वो भी कोनी उठता तन्नै। मेरे तै नू बताओ देवर जी, तमनै थोड़ी बहुत भी शर्म कोनी आंदी के? घर में कुत्ता की भी इज्जत होया करै, उसनै दो टेम रोटी मिल जाए, और तेरी तो वा इज्जत भी कोन्या, और फिर भी थम मुंह उठा के घर में आ जाओ हो। भाभी। कोई कोनी चाहता तन्नै, माँ तन्नै एक आंख देख के चाहती ना, नू जमा जाम के फेंक दिया हो कि तू बेवड़ा किमे कर्म का ना। जै अच्छा हो और जै माँ ढंग की हो तो तेरा ब्याह करै, ना बाबू तन्नै चाहंदा। और तेरा भाई, वो तो तू समझदार है ही, अगर जै तन्नै चाहता तो तेरी हिमायत भी लेता, तन्नै बढ़िया नौकरी लगाते। कोई ना चाहवै तन्नै परिवार में, सब नू सोचै है, ये तो बेवड़ा है, पी के पड़ा रहेगा। सच्ची पूछै ना, सबेरै माँ बात करै थी, बेरा के बोली? मैं बोली माँ तै, माँ देवर जी ना आए, रात के घर नै कोनी आए सैं, भूखे प्यासे होंगे। ए मर जावैगा गोली खा के ना, वो भी मेरे लिए तो मरा बरोबर सै। अरे देख, स्याणा फेर मुंह उठा के आ गया तू तो घर नै। भाभी, मेरे तो नू समझ में कोनी आंदी। पहलां मेरे तै घर के भोत प्यार करया करते। हाँ, लाडला, भाई मेरा, मेरा जिगर का छल्ला, सौ बात बणाया करते। लेकिन जद तै तू आई है ना, जद पाछै मेरी इज्जत भूल गई। हर आदमी पीवै तो क्यों पीवै? अपणे गम भुलाण खातर। तैं कहे ना, ठीक है तू। जद कोई इंसान अपणी माँ पै या बात सुण ले ना कि जाके तू मर जा, गोली खा जा, तो जदे पिया करै। नहीं, उसनै कोई लोभ नहीं होंदा कि वो दारू पीवै, नशे में बड़ै। बहुत ठीक आदमी था मैं। ओहो देवर, कर दी ना छोटी बात। जद तो मैं कहूँ, थमनै बेरा कोन्या कित के बात कहणी है। पहली प्यार थारे तै कोनी करै थे, थारे रपिये तै प्यार करया करदे, कमाया करदे। और रही बात मेरी, मेरे आणे बाद प्यार कम कोनी होया, बल्कि मैं तो थारे तै बताण लाग गई, इस घर में थारी कितनी इज्जत है। अब फैसला थारा हाथ में, कुत्ता बण के दरवाजे पे बंधा रहणा है, अक राजा बण के जिंदगी जीणी है। भाभी, नू कह्या करै, बोल्या राजा वो ही होया करै जिसके सिर पर माँ बाप का हाथ हो। अर जो इंसान घर तै बाहर भाज जा, वो कुत्ता बरगा होया करै। अरे ओ कुत्ते, आ गया रे तू। बेटी, तू एक काम कर, खड़ी हो अर चाल भीतर। मैं तो बाबू देवर जी नै समझाण लाग रही हूँ, पिया पिया पार कोनी पड़ै। नू देखै ना घर में को डाणा आणा, को डाणा नहीं, किमे खाया नहीं, पता नू के मरणा ले रख्या इन्नै। कोई बात ना बेटी, तू एक काम कर, तू भीतर जा, जा, सांझ के सीले अरे चौपट थारे गेट खोले सै। हाँ भाई, तू खड़ा होइए एक बे, खड़ा हो ले। देख, खड़ा भी नहीं हुआ जा रहा तेरे पे। शर्म आवे है तने, हैं? सारे गाम में गोबर खाया है, मन्ने तू कित तै भी कोना पाया। कड़े बड़ रहा था, न्यू बता दे मन्ने एक बार, कित जा रहा था? के हो रहा है? क्यों बारणा का मत चलाण लाग रहे हो? देखिए क्यूकर झूलण लाग रहा है यो, इन्हें शर्म कोना आंती। अरे साबत। सत्यानाशी, सारे नाक कटवा दी तने। हमने जीण देगा कि ना, हमने जहर ल्या दे, मर जावांगे खा के ना। हाँ। फिर हांडी जाइए तू रोंदा। निरभाग किते का। अरे तेरे दादा ने कदे पी हो दारू, तेरे बाप ने कदे दारू का हाथ लाया हो, जब तक तेरे में ये चीज अच्छी लागे भी। लेकिन तू एक बात बता दे, यो मेरी औलाद सै के? अरे निरभाग है, हैं? तने देख हंसण लाग रहा है, हंसण लाग रहा है सही भी। बापू, एक बात बता तू, इंसान दारू क्यों पिया करे? भाई, देख ले। तेरे क्यां की चिंता है? इब इसके प्रवचन सुन ले, इब यो कुकरे भी लेना देना ही नहीं पड़ेगा। देख, माँ। तेरा गाबी कुकरे, मैं मुंह तो रखा सै। इंसान दारू जद पिया करे, जद उसके अपने उसका साथ देण तै छोड़ दे। ओ भाई, क्यां में साथ दे दे हम तेरा? बोतल ले ल्या के तने तड़के सांझ एक एक पकड़ा दूं, जब तक तेरा बाबू बढ़िया, और तने रोकण लाग रहे, नाटण लाग रहे हैं, नशे के खिलाफ सां, तो हम घटिया हो गए। तो बाबू, उस दिन मैंने जो गलती करी है नी, तने उसकी सजा मेरे ते क्यों दी? अरे तू गलती करता कद कोन्या, तू गलती करता कद कोन्या? अरे चलो मान लिया मेरे तै गलती हो भी गई हो, लेकिन उसका मतलब यो थोड़ी है अपने आप ने तू दारू में झोंक देगा, इस जहर के भीतर डबोलेगा। अरे बाहर देख, तेरी गेल के सारे बालक जो तेरी गेल पढ़ा करते ना, सारे के सारे नौकरी लाग गए, और तू भी म्हारी इज्जत ने न्यू नशे में घोलता हांडण लाग रहा है। अरे भाई, के तो तू मर जाए किते जाके, और नहीं तो हम दोनों ने मार देगी टीम गुट्ठा दे के। बस, बस ये बात है बाबू, जो मन्ने भीतर तोड़ दे हैं। मेरे पे एक भी गलती कोनी हुई, लेकिन तन्ने उस गलती का भी सजा मेरे ते दी, लेकिन आने वाली हर गलती की सजा मेरे ते दी, जो कि मेरी ना थी। मैंने दारू स्टार्ट करी उस टाइम पे। अरे तो फिर मैं उस टाइम पे काम पे जाया करता बाबू, जद इस घर में मैं सुथरी ढाला रहा करता, जद तू मेरी इज्जत करया करता, मैं तो बोल्या करता, मेरी माँ बोल्या करती, लेकिन मेरी माँ आज के कहे, तू गोली खा के मर जा। अरे और के कहे? अरे तेरी इज्जत आज के हम तेरा लाड नहीं करते, तेरा प्यार नहीं करते तेरे ते। अरे तेरी ए खातर मरया जीवण लाग रहा सूं, सारे गाम में धक्के नुआ खाण लाग रहा था। के हो गया छोरे के, कित सै, कितना सै? ना बाबू, तू मेरी इज्जत कोन करता। तू उस टाइम पे मेरी इज्जत करया करता जद मैं पीसे कमाया करता। तू मेरी उस टाइम पे इज्जत करया करता जद मैं पीसे तेरे हाथ में लेके दिया करता। और जद तक मैंने खुद राखणे स्टार्ट करे, जद मैं नू सोचा करता कि मैं अपने कमा अपने धोरे राख लूं, मैं वो धर लूं, मैं मेरा काम आवेंगे, मेरी जिंदगी आगे बढ़नी है, मेरे बालक भी होने, ब्याह भी होना। लेकिन उस टाइम के बाद बाबू तने कद इज्जत करी मेरी, कद मेरी माँ ने करी मेरे ते इस बात की? अरे तड़के सांझ तेरे ती नमस्ते करने लाग जाओ हम, जब हो जाएगी इज्जत तेरी। एक बात बता, ता ओड नुए हो गया के? मुंह के निवाले काढ़ काढ़ के न गिटा गिटा के ओड करया था। जिब हमने तेरे ऊपर खर्चा कोन लगाया के, और तो तेरी कमाई के पीसे हमने मांग लिए, तो के जुल्म हो गया? औलाद क्यां खातर जामी जा सै? ना, इब तो अपने धोरे रखे ना अपने रुपया ने। इब तेरे रुपये कड़े काम आ रहे हैं भाई, बताइए, कै एक दिन चालेंगे रे, थोड़े हर पुलड़े बच रहे होंगे तेरे धोरे, उन्हों तू मूत के बल काट दिए जाके। क्यों जिंदगी का नाश बना रखा है? तेरे जितना लंबा चौड़ा तगड़ा बालक पूरी गाल में नहीं सै, तन्ने देख झोड़ा बना रखा है अपने देही का। माँ। हमने भी जी लेण दे और तू भी जी ले। तू मेरी जान मांग लेंदी, मैं काढ़ के दे देंदा। वो तो कुछ पीसे हैं, कुछ तो है, लेकिन तन्ने मेरे रुपये कोन मांगे माँ। तन्ने मेरे पर वो लांछन लगाया जो मेरा था ही नहीं। बेटा, अच्छे कर्म करणिया ना कोई किम्मे कोन कहे, आंगली उससे पे उठा करे जिसमें कुछ कमी होगी। ठीक है माँ, थारी बात सारी ठीक है, बाबू की भी ठीक है, मैं गलत हूँ। मन्ने नू बता दो, मैं इस घर में आण जोगा हूँ अक कोनी? मर ले भीतर ने, कोई ऊँ मारेगा तने। जा, को टूक खा ले, तड़के का लिकड़ रहा है, बेरा ना किमे खाया भी है कि ना। लिकड़े के खा सै, ना खांदा, ना तड़के खा, ना सांझ ने खा। भभके मारण लाग रहे तेरे थोबड़े में ते, जा, जा भीतर, खा ले गोबर सा, जा। अरे ये गेट, अब भाई के बात है रे, थारे रोले कोन होते के, अपने घरां बड़ जाओ ने। वो ऐसा सारा का गेट बंद कर दे, माइक लाल हो रहा तेरा। चाह तो पहले पतीला निशा ए। हाँ माँ। ए बेटी, वो भाई आ रहा सै, उन्हें किमे टूक टाक दे दे और माड़ा समझा दे, दिखा, जब मान जा तो। बस इसी भड़क रही जा बेटी, सारी हाण दिमाग खराब हो लिया मेरा तो। किसने तो बतावां अर किसने ना बतावां, शर्म आण लागी, ढूंढेरे पिट गए गामां में, गुआंढां में। तो माँ, तेरे ते एक बात पूछूं के? मतलब, अगर एक घर में दो भाई हो और एक का ब्याह हो रहा हो, एक का ब्याह ना हो रहा हो, तो इसा हो सके है? वो गलत चालता हो, जरूरी कोनी कि वो गलत ए चाले, लेकिन कुणबे के नजरां में उसने गलत साबित करण की कोशिश हो रही हो। किसी बात करण लाग रही सै तू, तै के घुमा फिरा के बातां न करे जलेबी की ढाल, सीधी सीधी बोल ना, बात के सै? माँ, सीधी सीधी सी तो बात या है, मैं नू सोचूं कदे भाभी नू सोचती हो के ले भाई यो तो पीवे है, इसने थोड़ा सा और भड़का दे। छोरी, इसे काम कर ले, अक तेरा पीहर में आणा जाणा रह जा। आगी समझ में? बहू इसी ना सै, बहुत भागवान सै, अर इतनी पी के आ सै तो भी टीकड़े दे सै उसने पाथ के ने, हैं? अर सारे की इज्जत करण लाग रही, म्हारी सेवा करण लाग रही, कदे आज ताईं मेरे स्यामी कोनी बोली सै। तू घर में पाड़ तिवाड़े ना करवा, वो आई सै ना 5-10 दिन, सुथरे ढाल रह, रोटी खा, अर तेरे पे समझाया जा, तेरा भाई खातर लहू बळै सै, तो तू उसने समझा दे। खैर, मैं भाई ते तो देख, मैं बात ते कर लूंगी, मैं तो तेरे ते पूछूं थी, तन्ने इसा लागता हो के ले भाई, भाभी उसने देख कर राजी ना हो, खामखा वो इस गिलान में बैठा हुआ का। जब वा ना देख के राजी हो ना, तो टिंगर ने भी, राम ने भी घर तै काढ दे। चल ठीक सै, तो मैं तो नू ए पूछूं थी खामखा, अर क्यों ना आणा जाणा करणा मन्ने पीहर में, मन्ने के भूंडा लागे सै पीहर? इसी बात करे माँ तू, भाभी आगी तो के हो गया? अर भाई खातर तो देख जी बळे है मेरा। बळे सै ना, तो तू समझा दिए, के बेरा म्हारी ना आंदी हो समझ में अर तेरी आ जा। ठीक सै, मैं बात कर लूंगी। हाँ, और थोड़ी खिचड़ी बना लिए आज। अच्छा। ये चाह के डोबरे धो दूं एक बार। धो दे, चाह के डोबरे पाछे धो लिए, खिचड़ी चढ़ा दे, चाह मांग, वो कासण मांजेगी तने खिचड़ी तैयार हो जाए, काम करण का तरीका ए कोनी तमने। तू यो तरीका अपनी बहू ने सिखावे ना फिर तू। ए वा तो रोज ए करे सै, एक आधे दिन उसने भी करके खुआ दे। मैं भी एक आधे दिन खातर आऊं हूँ माँ, जब लगा दे ए बेबे, मैं कर लूंगी, जा तू कर ले आराम। क्यों कर लेगी, जा बैठ जा आराम से। आजकल काम करदियां छोरियां के सिर कटैं सैं। हाँ, कोई बात कोनी, आप चिंता ना करो। देखो, नू है, मैं बताऊँ आपने, अगर ना आओगे ना, तो बाबू तै बातचीत करोगे, सारी चीज हो जाएंगी। और सोमवीर भी के बेरा घर ने पा जा, जब थोड़े जा रहा होगा, तो मैं बता दूंगा आपने फोन करके, नहीं बताना के उसने बुला ही लूंगा। हाँ, सही है, आ जाओ आप, कल आ जाइयो, कोई बात कोनी। ठीक है जी, ठीक है, राम राम जी। कौन आवे है? अरे कौन आवे है यार, मुश्किल ते तो सिस्टम होण लाग रहा है। सोमवीर के रिश्ता खातर फोन था। तेरा दिमाग तो ठीक सै? तेरा दिमाग तो ठीक सै, ऐसी मरवा कोनी तेरे नासा पे। खुश होना चाहिए तन्ने इस बात खातर। पागल हो रहा के, खुश होना चाहिए? क्या खातर खुश होऊंगी? मेरे ते एक बात बता, एक थाली रोटियां की भरी, एक तो तू एकला खावा और एक तू बांट बांट के देवे। अच्छा, एक थाली रोटी की भरी, मैं अकेला खाऊंगा और मेरा पेट पाट गया तो, और दो जने बैठ के खावें तो कम से कम नू तो हो जाएगा, दोवां का पेट भर गया, किसी को नुकसान कोनी। ना, मेरा कहने का मतलब यो है, कबाड़े ना आपां ही भुगत सकां, कोई दूसरा ना भुगते। ठीक सै, क्यों बिरानी जाएगी की इज्जत खराब करवाओ, बिरान माटी हो जाओगे की? बात तो तेरी ठीक है दिव्या, लेकिन नू बता ना यार, घर तो इसका बसाना पड़ेगा, नू किस तरह काम चलेगा, कब तक चलेगा? हद कर दी, घर बसाण का चक्कर में घर उजड़ जाओगा। कितना न उजड़ेगा नू देख, छोरी की बिरान माटी, उका माँ बाप दुखी, ऊपर तो आप दुखी, जै ने कमा के ना खुआए तो तन्ने कमा के खुआना। आज एक पेट, कल दो, परसों तीन, कितना भुगतेगा? के करूँ यार, मैं तो समस्या में घिर गया। किम्मे कोनी बिगड़े, परथाव करवा के ना अपना सिर फुड़वा लेगा। ऊपर तो रोज उलाने आओगे, खुद की नौकरी छोड़ के बैठेगा, अड़ै पंचायत रहोगी, गांव में बेइज्जती होगी। अरे बाबू की पगड़ी के भी दाग लाग गए, सारे खुद टेंशन में बैठा रही। कौन सी बाबू की पगड़ी आसमान में हुआ है, उरे न लाग रही चाहिए। तो कम से कम बाहर का माणस पंचायत लेके घर ने तो ना आवे। इब तो खाली नू ही कवे है, वो गाल में पिए पड़ा था, फलाना नू करगा, ढिकड़ा नू करगा। बाद में लुगाई का पेट भरण खातर कितनी चोरी चारी और करतो फिरेगो। ठीक सै यार, देखां है, समझ कोनी आ रही मेरे तो। देखण की कोई बात कोनी, अगले ने नाट जा, नू का कित्ते ना आणा। और जब रिश्ता आले आवे ही है, तो चाचा का छोरा रहा, उसका करवा दे, कम से कम नौकरी तो लाग रहा है वो। अरे तो एक बार आ तो जाण दे। क्या हाथ आ जाण दे? अरे आके बातचीत करण दे यार। फिर वही बात कर रहा, क्यों बावला हो रहा है? इब ताई तो उसका ब्याह ना होया, और इब जब रिश्ता आला आगे उसने बेरा पाट गया, तो मूछ पे ना ही डोलेगा, फिर रिश्ता का चा चढ़ जाएगा उसके। सोचने की जरूरत कोना, ठीक कहूँ, अगला ने फोन करके नाट जा। कितना पंचायत जोड़ने की जरूरत कोनी। देखां करां किमे तो। किम्मे के करना श्याणा, बता दीजो। वो तो मन्ने बेरा, मानेगा तो मेरी बात, ना मानेगा तो जाओगा कड़े। इसका नू समझ में ना आ रही। जा आज उसके लाल कपड़े आली आ गई, तड़के ना सबके में हिस्सा देना पड़ जाओगा। इब तो एकली राणी बन के बैठी हूँ, प्लाट में ना, जमीन में ना, खेत में ना, घर में, टूम में, डांगरा में, हर जगह उसका हिस्सा दो। फिर उनकी सुनो, वो बेवड़ा किसी की माने ना, और लुगाई सी आ गई, मेरे तो सिर ना फोड़ेगी। बड़ी ओ स्याणी, बस मैं लिया हार देख, मेरे में और आसंग नहीं बची है। यो छोरा इस जन्म में तो सुधर नहीं सकता, इब एक का इलाज सै, इसने बेदखल कर दो। बावला हो गया के तू, किसी किसी बात करण लाग रह्या सै। बेदखल करया पाछे यो मर कोन जागा, के बेरा कुण मार के गेर देगा। इब कम तै कम अपनी आँख्यां के आगे तो सै। तो मैं अपनी आँख्यां के आगे इसने मरता क्यूकर देख लूं? यो रोज की रोज, पल दर पल, सेकंड दर सेकंड, यो अपनी मौत का ना जान। मैं तने क्यूकर समझाऊं, मन्ने कितना दुख आ रहा है ये बात का, पर लेकिन के करूं, मेरा हाथ भी तो कोन्या बात के में। दुख तो सब नै ही सै, अपन अपन के पूरा गांव नै ही हो रह्या सै, पर न्यू तो मारया भी तो कोन जा, हैं? यो तो अपने हाथां का खून करणा हो जाएगा, जो इसने बेदखल कर देंगे और दुनिया के दाव पड़ जाएंगे। अक इब एकला सै, कम तै कम गाम राम नै न्यू तो दिखे सै, अक कुणबा परिवार में सै यो। शुक्र सै वो तो मैंने किते फूक्या कोन्या, किते गाड्या कोन्या, नहीं तो किसी की और की जिंदगी और बर्बाद करे यो। बता। या तो होनी ही थी, यो तो चोखा ले, ठीक का ही हो गया, किमे हो गया हो। तो फिर म्हारी ए गेल्या क्यों होनी थी? मन्ने इसा के कर दिया था? बता, मन्ने आज तक कदे किसे का जलदो खाया हो, कोई पाप कमाया हो, कदे किसे नशे का हाथ लाया हो, लेकिन बेरा ना भाई, या औलाद मेरी इसी बेरा ना क्यूकर होगी। इसमें और उसमें दिन रात का फर्क सै। के हो गया बाबू जी? भाई, होना के था, जो हो लिया सो हो लिया, और जो होना है वो होके रहेगा। यो छोरा, यो भाई नाश की राह चाल रहा है, और यो भाई अपनी मौत का ना जूते पहर के जाण लाग रहा है, और मन्ने दिखण लाग रहा सै। करूँ, एक बार बैठे हूँ बाबू धोरै, बातचीत चल रही है। ए, के बात होगी? बात तो बाबू या ही बता देगी, के बात होई है। थारी लाडली बहू। उरे नै आ जा, आड़ै सी आके बता आगे दे। ना, हर बात बता बेटी, के बात होगी थारी, किमे कह दी के इसने? कहण की कसर के है, तम देख ल्यो। देख ले भाई। अरे के सै, बता दे के बात सै। तो भाई इसने चला के देखेगा जब बेरा लागेगा ना। या नू कहवै है अक सोमबीर तो है बेवड़ा, उसके कोई समझ कोनी आवै। और जितनी भी उसके हिस्से की जमीन जायदाद जो कुछ है ना, उसने घर तै काढ दूं और वो सारी मेरे हिस्से में आ जाएगी। या प्रॉपर्टी हड़पना चाहवै है। मैं कह्या करती ना माँ तेरे तै, अक ये सारे काम भाभी के हैं। उदन भी पूछूं थी मैं तेरे तै, अक इसा भी हो सके है के एक भाई ब्याह राख्या हो और एक डटिए बेटी, एक बार सुना हमने। सुन लो, मेरी ना मानते तो। कही थी स्याणा, इसका जे रिश्ता कर देंगे तो दूसरी पराई जाई दुख पाओगी। दुख पाओगी। फिर बोलिए एक बार, फिर बोलिए, हैं? यो ही दिन दिखाना बाकी था इधर पे। हाँ ये। हैं? एक बात बता मन्ने, के ले रखा था छोरा ने तेरा? के ठा रखा था? हैं? बोले कोनी बे? चुप क्यों हो रही है? थारी भलाई की तो सोची थी मैंने। मेरी भलाई? अरे इसमें मेरी भलाई कित सै? मेरा तो घर उजाड़न लाग रही तू। क्या की भलाई सै इसमें? अरे जिसके खातर मैं दिन रात लाग्या रहूं, मैं ना माँ ने बोलण देता, ना बाबू ने बोलण देता, ना गाम ने बोलण देता पूरा ने। और तू के कहे? उसका सब किमे मेरे नाम करवा देगी। कित खू री है तू? कौन सी दुनिया में है? मेरी लुगाई है। जब मेरी लुगाई नहीं होंदी ना, तो तन्ने आड़े जान तै मार देता हूँ। समझ गई? कोई नहीं भाई, या डाण सै डाण है, इसने अपना ही घर खा लिया। अरे डायन भी एक घर छोड़ दे, खुद खुद का छोड़ा है, या वो भी कोन छोड़ती? हाय भाई। बेशरम, ये तू के चाहवै थी ये? ये तेरे इस धन की आग लाग गई। ये बराबर की बाजू थी मेरे बेटे की या। माँ तो ओदी इतनी बड़ाई करया करती तेरी, अक छोरी तने इस घर में आना जाना रखना है, उसके बारे में कुछ गलत मत ना बोले, इसी कोनी। या तो दिक्कत सै, या तो दिक्कत सै बेबे, या बात तो समझ में कोनी आंदी ना। वो कह्या करें जिन्हें कदे चीनी नहीं मिली, उन्हें रसगुल्ले मिल जाने, तो इसे होया करे वे, ये गुल खिलाया करे। पीछे तो कदे किमे देखा कोन था, उरे मिल गया सब किमे फालतू। मीठी भाई, बिजली बनी रही, मीठी बिजली। एक बात बता बेटी, के कमी छोड़ राखी थी इस घर में मन्ने तेरे खातर? मेरी छोरी तै भी फालतू मन्ने तू, मन्ने कदे तू बहू नहीं मानी, मन्ने सदा तू बेटी मानी, लेकिन तन्ने भाई। बाबू, मैं बता दूं के कमी छोड़ राखी थी? या कमी छोड़ राखी थी, पीछे इसने 10 रुपये नहीं मिला करते, उरा आया बाद 1000 दे दिए तुमने। या कमी छोड़ राखी थी, पीछे कपड़े ढंग के नहीं मिला करते, उरा आके तुमने इसने 2-2 हजार के ये पहरा दिए। या कमी छोड़ राखी थी, अरे खाण ने एक खाण ने टूक कोनी होया करता, चटनी ते रोटी खाया करदे, उरा आके इन्हें पनीर की सब्जी भाण लागी। या कमी थी बाबू। अरे यो छोरा, अरे चलो कोई बात नहीं, नशे तक करे सै, पर लेकिन इसकी मजबूरी रही होगी किते न किते कोई ना कोई। जब बजा के इसने नशे करने चालू करे रिया। बेटी, बाबू। तन्ने तो म्हारी आंख बांध दी, तन्ने तो वो कसूर कर दिया। मन्ने तो तेरे अपराध के आगे ये छोरे की आदत या कुछ भी कोनी लागती। तो वा भी इसे की लगाई होड़ सै, जाण बूझ के लगा रखी है। इसे का जानकार था जो ऊके धोरे बैठ के ना उसने प्याया करता। क्या खातर मेरा छोरा, मेरी औलाद तन्ने मेरे तै खोस ली? ठीक है। नाश की जड़ें। भाई, डट जा इबे, के खती थोड़ी बहुत है, हैं? मन्ने नू बता दे, क्यों करे तन्ने ये सब, हैं? सिर्फ रुपया खातर, प्रॉपर्टी खातर। अर तू मेरे ते एक बार बोल देती, मैं ना तो तेरे ते परथा करता, अर तेरा नुए दान दे देता सब किमे। बस इतना बेटा। गिरा होड़ा कोनी मैं, कमाऊं हूं, गोड्डे कोन टिक रे मेरे। मर जाएगी बस। कति जी तै मारेगा भाई भी इसने। मैं किमे कोन करदा, एक काम करो, एक बाबू धोरे फोन करो और चल, अपना झोला ठा लिकड़। कितना फोन कर जो। लिकड़ जा, मैं इस मेरे ते गलती होगी, वो भाभी ने कही मेरे ते, मैं थारे ते बताऊं थी ना, वो मेरी भाईली ने अपना देवर मार के बस जमीन अपने कब्जे में करी। तो जा फिर उस मेरी बुद्धि घूम गई थी। चलो, चलो, उस पाँव पकड़ो, जाओ, उस भाभी धोरे जाओ, जाओ। मैं पाँव पकड़ो। जा उस भाभी धोरे, चल। बस बेटा, बस। भाई, विक्की। माई ने काट अड़े ते। विक्की, उजाड़ो सो। डट जा। आज या उसने मारण चाल ली है, काल ने या के बेरा के कर देगी, आज उसका नाश करण लाग रही, काल ने थारा भी नाश करेगी। भाई, डट जा विक्की, देख मेरी सुन ले भाई, बात सुन ले। टाइम तै हमने बेरा पट गया, म्हारा छोरा जिंदा जागता सै, ठीक सै, कोई बात ना भाई, इसने गलती करी है, नादानी में करगी। बेटी नू बता दे, तड़के ते फेर तू इसा किमे बुरा तो नहीं सोचण लाग जाएगी? बाबू, तम इसे माफ करने की ना सोच लियो, कदे नू सोचो, हाथ पैर जोड़ के आज इन्हें भीतर बाड़ दूंगा। मेरी पहली और आखिरी गलती है जी, कान पकड़, आगे तो कोई भी गलती ना। भाई मान जा, कोई बात ना। देख बेटा, एक मौका दे दे। भाभी, यो कुकर्म करण तै पहला सोचना था तन्नै। अर बाबू, मैं तो है ना, नुए कहूंगी कि भाई सही करण लाग रहा है, इसके घरक्यां नै बुला ल्यो। अर उसनै भी तो बेरा लागे ना, अक उनकी जाई आड़े इस घर में के गुल खिलाण लाग रही है। बेटी, आड़े तो म्हारी नजरां में या किरकिरी होए ली इसकी। इके घरां और बता दूंगा मैं। इका बाप ने मैं जाणू बहुत अच्छी तरिया। इसने दे डंडा, दे डंडा लेगा। बाबू, भाई सही कहण लाग रहा है, इसके घरक्यां नै बता दो। अर इसका बाप इसका दे डंडे मारेगा ना, तो इसका अकल आ जाएगी। डट जा, डट जा बेटी, डट जा, कोई बात नहीं। इब या भूंडी होगी तो इसकी गेला हम भी सारे बुरे बन जावां के? सही कहवै है बाबू, जे यो काम अगर मैं करती ना तो मेरे सासरे आले तो बगा के मारे घर नै, अक अपने घर नै रह। ए बस ए। उरे भी कोनी बड़न दूं तन्ने। ओ भाई, बस अगली ने कह दी ना, अक या पहली आखिरी गलती सै, आगे गलती कोनी होगी। हाँ तो ठीक सै, तो या गलती है तो संभाल, तेरी बहू ने राखी तेरे धोरे, ठीक। अरे बेटा, छोटी छोटी बातां पर ढूंढ कोनी उजाड़्या करे सै। हो गया सो हो गया, वा बात तो उल्टी आवे कोनी। अरे बेटी, पल्ले गांठ मार ले, कुणबा परिवार सै ना, उड़े जीवन स्वर्ग सै। अर जो कुणबा परिवार नहीं रहेगा ना, तो न्यू सोच ले, नरक की गाड़ी तैयार खड़ी सै। अर तेरी तो भाभी जरा सी लागी बुद्धि फिरती आणा, म्हारा तो घर का नाश हो जाता। कड़े ते ल्याऊं मैं मेरे भाई ने, अर कड़े ते तू न्यू कह दे के ले निशा, यो तेरा भाई, अर बांध इसके राखी। ए बस कर इब, इस सांस ने बंद कर ले, कर दे रोला बंद। ठीक सै माँ। लोग देखें सै। बता देख, क्यूकर आंधे बने बैठे रहे। हमने न्यू लाग्या जणो म्हारा तो लक्ष्मी आ रही है, पर लेकिन इसने देख के गलत काम करया है। न्यू कह्या करे ना, मंदिर का चोर पुजारी हो जाया करे है, और तो चोर थ्या नहीं करता। हमने तो बेरा ही नहीं पट्टा है, जाए छोरी इसकी रिकॉर्डिंग नहीं देखा भाई। होनी टलगी ना, सारे ठीक ठाक सां ना, बस भगवान तै यही प्रार्थना करो। हमने इब सा आगी ना सारी सुम्मत है, तो भी ठीक सै। आजा, चा पीवांगे एक कप।